आयुष, चल बेटा, तेरी बस आवण आली हो रही है, तन्नै स्कूल में छोड़ आऊं। मैं मास्टर नै बोल्या, फीस ना दी ना घर आले तो बकरी चरा लिए। बकरी कोनी चराणी बेटा, मैं आज बात करूंगी अर तेरी फीस भर के आवांगा। अर तेरी बस का टेम हो रहा है, चल तन्नै भी स्कूल में छोड़ आऊं। अरे बेटा, मन लगा के पढ़िए, ठीक है ना? मेरा तो तू ही सै सब किमे, तेरा ही सहारा सै। अर जब नहीं पढ़ेगा ना तो बकरी चराणी पड़ेंगी। मामी, तेरे धोरै फीस तो कोनी, कड़े तै भरेगी? बेटा, तू चिंता ना करे, यो मेरा काम सै, तू अपणे सिर्फ पढ़ाई पर ध्यान दे। ठीक है। और पैसा की के बात होई? तेरे चाचा पै ले लेंगे, ताऊ पै ले लेंगे, और किते तै ले लेंगे। और मेरा बेटा पढ़ लिख के और नौकरी लाग जाएगा ना, ये सबके पैसे दे देंगे। ठीक सै ना? पढ़ाई में ध्यान राखिए तू। चल बेटा, ये बस का टाइम हो रहा सै, तन्नै छोड़ आऊं। और मास्टर नै कह दिए, एक दो दिन में दे देंगे। ठीक सै ना? ठीक सै। और तू चिंता ना करिए। चल बेटा, फिर मैं आण के काम भी करूंगी। भाभी। हाँ। कित गई थी तू सवेरे सवेरे? मैं तो आयुष नै छोड़ के आई हूँ, बस में बिठा के आई। बस माँ छोड़ आवे। माँ काम के लाग रही थी। फिर काम के लाग रही थी, काम तो पाछे बन जाएगा, फिर तू छोड़न गई है। Our new भी तो कहनी थी ड्राइवर तै, बस का ड्राइवर तै न्यू कहनी थी कि फीस कोनी, फेर देवांगे। फीस क्यों कोनी? घर में रुपये रहे रे। फिर रुपया तो के उठा न्यू, मैं न्यू सोचूं थी मेरी पेंशन का इतना टाइम आ जाएगा, फिर दे दूंगी। अच्छा, यो काम ना इस घर का, तेरी पेंशन तै चल रहा सै। किसी बात करण लाग रही है तू? रुपये धरे हैं घर में, और फीस दे आऊंगा मैं तड़के। ना देवर, इसी बात कोनी, मैं थारे सिर पे बोझ कोनी बनना चाहूँ। अच्छा, म्हारे घर की सदस्य है तू, ठीक सै, म्हारे घर की बड्डी बहू सै, ठीक है, माँ बरगी हमने, और तू न्यू कह बोझ कोनी बनना चाहूँ, बोझ ना है तू, कौन कहवे? बोझ ही हूँ, बोझ के समान हूँ मैं तो एक। पागल बात कर रही है। छोरा रोंदा गया सै, ना तो किताब, ना कापी, ना मास्टर, रोज क्लास तै बाहर निकाल दी। अच्छा, अर तन्नै मेरे ताईं एक बार भी बताणा कोनी समझ्या? मैं के बताऊं थी, थम खुद पूछण जोगे सो, छोरे नै पूछ लिया करो। सांझी सवेरे तो घर नै रहूं मैं, दिन में तो जाऊं ड्यूटी पे। फिर इतना तो न्यू बता सकै है अक देवर, या चीज कोनी, सारी चीज मिल लेंगी, हैं? इसी बात कोनी, अगर जे थामी मैं बताऊंगी न तड़के, तो सारा घर नै दुखा होगा। और रही बात गुंजन की, वा तो बस चाले पाड़ देगी। रहण दे, के मना का बाबा, और उसकी बातां नै घणी दिल पै ना लिया कर तू, सही इसी बात। ना, इसी तो कोई बात कोनी, लेकिन भगवान ने जो दुख दे दिया ना, वो मेरे सिर पर, मैं ही काटूंगी उसनै। अच्छा, इसका मतलब वो म्हारा के मना था, हाँ? हम उसनै मतलब वही राशन कार्ड में चढ़वा रहे थे। मेरा बड्डा भाई था वो, हैं? अक वो इसा कोई मौसी का था, अक बुआ का था, अक मामा का था। फिर मेरा माँ जाया था, अर तन्नै एक मिनट में पराया कर दिया हमें। मैं न्यू कद कहूँ थारा माँ जाया कोनी था, माँ जाया था, बड्डा था, दुख थारा भी है, लेकिन थारी भी तो मजबूरी ही। सही बात, म्हारी कोई मजबूरी ना है, म्हारे कौन सी औलाद का लारा लाग रहा है, हैं? ये बता साए से साए। ठीक सै, ले हो ना थारा हाथ में तो देख लियो, भर देंगे फीस। मैं दे आऊंगा, फीस भी दे आऊंगा, तड़के कापी किताब भी ले दूंगा, ठीक सै। अर छोरे नै किसी बात का दुख नहीं होना चाहिए। जाए उसनै इस बात का बेरा लग गया, उसनै या कमी महसूस हो गया कि मेरा बाप कोनी, फिर म्हारा के जीणा है? ये बात तो सही कहो हो। तब तो थाम ही सो बाप तो और चाचा तो। ठीक सै, सारी बातां छोड़, our new मन्ना करया कर, सारी बार उदास उदास रही जावे है। दाऊ खाया कर, पिया कर, सुथरी ढाल रहा कर। अर मैं न्यू कहूँ मैं तो, अक तू सारे घर पर राज करे। ना, इसी कोई बात कोनी, मैं खुद जमा खुश हूँ, लेकिन मेरा आयुष खुश रहना चाहिए, मैं तो अपना आप खुश हूँ। बावली, तन्नै और के वचन देऊँ मैं? तो एक काम कर, आयुष जिसा तेरा है ना, इसा ही मेरा है। अर नै, मैं तो बस मेरी औलाद के बारे में भी ना सोचूं, मैं तो औलाद पैदा भी ना करूं बस। इसी कोई बात कोनी, थम तो समझो सो, लेकिन और कौन, गुंजन ना समझे जमा भी। तू छोड़ इन बातां नै, अर चाल घर नै। इब नहीं ननकी तो काके के जाके आओ उसके। छोड़ के आई सूं, जाऊंगी वो घर नै। चल, आजा। मार दिया ना पोछा। चल खड़ी हो ले, खेत में चल, चल। ना जाती मैं। अरे तू छो में क्यों आ रही है? ना जाती, खेत में चलना पड़ेगा, काम तो करना पड़ेगा। उसने लेके जा जिसके तू गैल गैल हांडे चाहे, पल्लू पकड़ के ने। और किस किस के घर बसाता हांडेगा तू, हैं? अरे मन्ने किसका टेंडर ले लिया, किसका घर बसाऊं मैं? तन्ने के देख लिया? मन्ने वा चीज देख ली जो मन्ने नहीं देखनी चाहिए थी। के मुंह फोड़ के बतावेगी सुथरी ढाल? क्यों, तन्ने बेरा कोनी, दूध पीता बालक सै के तू? अक तन्ने हर बात बैठ के समझानी पड़े है। लुगाई, बात ना घुमावा ना, सीधी सीधी बात बता तू। ना, घुमा मैं कोनी रही, घुमा तो तू रहा है, मन्ने भी और लुगाइयां ने भी। और लुगाइयां ना लारा लाग रहा है, हैं? लारा लारा नहीं, तू तो लुगाइयां के मैं बरता हांडे है। मन्ने एक बात बता तू, तन्नै गली ए पावै के, घर नै मर लिया कर तू, और कती शर्म कोनी आती तन्नै। अच्छा, इब जाण गया जिस खातर तू कहण लाग रही है। इस चोंच नै बंद कर ले, ना जी काट दूंगा। हाँ। हाँ, तेरा बस ए मेरे ऊपर चालै है, मन्नै चुप करा सकै है, पर गाम नै, गली आळां नै कित तै चुप करावैगा तू, मन्नै नू बता दे। अरे कुण कह सै गाम गली में? वा मेरी भाभी सै, मेरी माँ बरगी सै, अर तू उस खातर के के सोचण लाग रही है? तन्नै शर्म ना आती? ना, शर्म तो कोनी आती मन्नै। अर भाभी मत ना कहवै, तू तो उसनै लुगाई बनाण नै हो रह्या है। चुप हो जा, हाँ, लुगाई बनाण नै हो रह्या सै। यो हाथ मेरे ऊपर ठा सकै तू, अर ईब अगर तन्नै मेरे ऊपर हाथ लगाया ना, तो देख लिये, अच्छी बात नहीं होगी। हाथ है, मैं तन्नै जीता मार दूंगा, जो उस खातर किमे कह्या तो। मारिए, मारिए। लगा हाथ। लगा हाथ। वैसे, राण और किमे काम सै कोनी, बस एड़े तेड़े न्यू कर दिया, वो न्यू कर दिया। के बात होगी देवर, मेरे खातर क्यों लड़ाई मचा रखी है? भाभी, तेरे खातर कोई लड़ाई कोनी, तू इस घर की सदस्य है, इस्से घर में रहेगी, कित जागी तू? तो फिर इतना कलेश, के बात होगी गुंजन? तन्नै बेरा नहीं, सारी फसाद की जड़ तो तू है। ओ! इस कानी तै देख भी लिया ना आँख भर के, तो आँख्यां नै काढ के गोटी खेल लूंगा। देखूं देखूं नहीं, इसनै आड्डी गेर के खा जांगी। अगर मन्नै जै नू दोबारा बेरा पाट गया तू गली में खड़ै इसकी गैलां, तो बर्दाश्त नहीं होगी। कितने एक माणस खा लिए, अक माणस खाणी सै, है बेशरम जमा ए, शर्म ए कोनी आंदी। शर्म भी मैं करूँ माँ? तो और कौन करेगा? इन दोनों नै करनी चाहिए। के करा है? और के कर दिया ऐसा के भी? ये गाम में खड़े होकर गू खाते हांडै हैं, इन्हें घर शर्म ना आंदी, किसकी खातर बोलण लाग रही सै? थोड़ी बहुत तो लिहाज होगी, अक जमा ए बेच खाई। मेरे तो लिहाज सै, मन्नै तो अपने चारों पल्ले दाब करूँ हूँ। ओहो। पर लिहाज इस रंडी का कोनी। छोड़। डटिए माँ, या नै इसका घरआळा मरया सै, ठीक सै, हम कोनी मरे सां। घरआळा मर गया ना, तो दूसरा घर में बड़्या बैठ्या है, चूड़ी पहराण खातर इसनै। माँ। और जो कि तू है। इसनै भली बखत भीतर ले जा, ठीक रहेगी ना, आज हो जाएगा सत्यानाश सा। क्यों ले जा? बोलूंगी, साची बात कड़वी होवै है, और वो चुभ है, जिसा तू चुभ है। गुंजन है। गुंजन, इसी कोई बात कोनी करी मैंने। इसी ए बात है, तन्नै मेरे घर का नाश कर राख्या है, भगवान तेरा भी नाश करेगा। कीड़े पड़ के मरेगी तू गज गज के। इसका तो हो रहा सत्यानाश है। और होगा, अगर दूसरे खसमां पे नजर डालेगी तो। शर्म कोनी आंदी? के बोलण लाग रही सै? कीड़े कोनी पड़ते तेरी जबान में? ये टिक जाएगी? दो आंगल का छोरा, तन्नै जमा ए शर्म कोनी आंदी? तू किसके बारे में बोलण लाग रही है? बरोबर की बात टूट रही सै। और उसके ऊपर तो ये है लांछन लगाण लाग रही है। थोड़ी सी भी जीभ कोनी दुखी के तेरी? कोना दुखती। पता नहीं दुख जा? ना दुखती। मन्नै को दुख जाएगी। इब आपने जो मेरे ऊपर हाथ ठाया, ठाणा मन्नै भी आवै है। पर मैं इज्जत आपकी करण लाग रही हूँ कि आप सासू हो। के इज्जत कर दी तन्नै? करण लाग रही हूँ, और किसकी? बेटा है हमारा। वो क्या बोलण लाग रही तू उसके बारे में? अफसोस है, ना तेरे ना उसके। ना तेरे सै। हाँ। तेरे लाग रहे सब किमे झंडे। बस, या रोवै सै सारे रंडी रोवणे। अर तन्नै ना गाम की लुगाइयां आगै बेइज्जती कर राखी जमा जमा, हाँ। मन्नै बेइज्जती कर हाँ, इस घर नै तू कोनी बसण दे। अरे लोग सुणै बाहर नै। इस घर नै तू बसा के राजी कोन्या, अक मैं? तैं कोनी। मैं जाऊं लेकर के, ना सत्यानाश बनेगा, हाँ, बता दियो तू। एक तो मर ए गया और मारेगी इसनै भी। या कित लिकड़ के जाएगी, या भी तो इस घर की बहू सै। लिकड़ के या कोनी जा, लिकड़ के तो मन्नै जाणा पड़ेगा। जो आज तक मेरे तै किसी नै ऊंची आवाज में बात नहीं करी और आज मेरे ऊपर हाथ ठा दिया। हाय, क्यों लिकड़ के जा तू? न्यू तो बता दे, ये दो आंगल का सै, सारे पाछै पड़ेंगे तो मरै तो वा गी, उसनै कोनी बिचारी नै ठोड़, किते तो धीर धरावैगी बिचारी। ये तो चोचले हैं उसके। चोचले सै, देख इसका क्या तो कोनी समझ में आंदी, क्यूकर उफण उफण के बाजै सै। ए, उसनै पूछ के देख, उसका जोड़ा हो गया। मैं न्यू कहूँ सूं किसे के आदमी ना मरो, जिसके मर रहे उननै, उन्हें नै बेरा सै वो किस तरह दिन काटै हैं, किस तरह रात काटै हैं। उफ। सुणो के, सुणो के? हाँ। के बात, इसा के खा के सुत्ते थे? जमा ए गहरी नींद में। अरे, रात नै कोनी नींद आई सी। हाँ, तन्नै तो रात नै कोनी आंदी। आड़ै को दिन में आवै, को रात नै आवै। के हो गया? ये छोटनी बन्नो का के करूं मैं? इसनै तो जमा हद पार कर दी। तो इब के हो गया? के हो गया? न्यू कह सै मेरा खसम कर लिया इसनै। ये बोल सै के इसके? थोड़ी बहुत तो जीभ दुखदी होगी। अक जमा ए टक कोनी लगदी। बेरा कोनी के सांग सै, लुगाई होके लुगाई दुश्मन हो रही सै। अरे उसका तो भगवान नै दुख गेर दिया, कम तै कम समझ तो ले उसमें के कहानी हो रही सै। अरे दुख गेर दिया था, हर कह्या सुणी होगी। आज तो छो छो में थप्पड़ लग गया उस बहू कै। हाथ क्यों उठाओ थे, न्यू ही समझा दे रै। आजकल टेम कोन्या, तन्नै बेरा सै, किमे और कहानी बण गई ना, भगवान कीमत करे राखी सै, या और जो ठा के चली जाएगी। क्या तो चली जाएगी, तो न्यू बता दे, वा सुणन की सै के, वा तो बेचारी न्यू ए कोनी बोलै, चुप तो वा न्यू ए रह सै। अर या तो सींग पिन्हाए उसकै सिर पे चढ़ी रह सै। अरे कोई हद भी होंदी होगी, इसने देणा तो चाहिए साथ, साथ की बजाय तो कांटे चुभावै सै उसकै। अरे इसी हो ना, वा क्या तेरे पैर बांधै है, छोरे नै कह दूंगा, समझा देगा उसने। और फिर तू है ना तीन पांच ना करया कर, हाथ ठाया सै उस पर खामखा। छोरे नै ना ठा पावै वा, छोरे का तो सिर के ऊपर का जा सै। अरे वो छोरा जिम्मेदार रह ना, तो ये दिन क्यां नै देखणे पड़ै रै, जड़ै भगवान राखवाळा रहणा पड़ै सै। यो तो इसा माड़ा करम हो गया, समझ में कहाणी ना आंदी, के करां के नहीं। जिद्दे इसकी नाक गुलामी कटगी, ठीक सै, अगली तो अपणे दिन तोड़ै सै, इसका न्यू हो री सै, सारी कमाई जणू मेरे खसम की भी याए खावै सै। अरे या किसकी कमाई खावै थी? पिलसण तेरी आवै, पिलसण मेरी आवै सै। तो इस वो सारा लागण लाग रह्या सै। इस तै गुजारा हो है, या भी जे दिन काटै सै, यो दो आंगल का छोरा सै, यो ऊपर न हो ज्या। बस। सोचां तो न्यूए सां अक नाम ना रह ज्या, फिर या रहण कोन दे लुगाई, या तो बेरा ना किस खतरा की घंटी आ रही सै। तू माड़ी बच के रहा कर, और किमे लुकमा चुकमा सहायता कर। बच के कोनी स्याणा, वो कह्या करै भीत बिचाळै अर खोद बिचाळै आगी। इस बहू कानी ना देखूं तो मरगी, छोरे कानी ना देखूं तो मरगी। क्यों? एक तो न्यू गया, इसने या मार के छोड़ेगी। म्हारा ढूंढ बारह बाट। अर किसे दिमाग की बात हो जाए, तन्नै बेरा है। और या तो इस पास लगा रही है छोरा, और मैं भी न्यू सोचूं हूँ, हे भगवान, ये पढ़ लिख के छोरा लाग जा ना। ठीक सै। तो ये बुरे दिन सैं ना, ये अच्छे दिन आ जाएंगे, या भूल जाएगी गेलड़े दिनां नै। मैं न्यू कहूँ भड़क ना ले, छोरे नै समझा दे आराम तै, न्यू कह भाई, इसका रंग में रंग ले, न्यू कह तू ना न्यू कह वो करै, इसकी राजी हो ना, वो ही राजी काम कर ले, न्यू कह बकस दे, तन्नै भी सुणनी पड़ै, पूरे परिवार नै सुणनी पड़ै इसकी खातर। अरे छोरा जी बड़ा है कि दूसरी औलाद थोड़ी सै, न्यू बेरा मेरे भाई का छोरा सै, ये बोलणा तो पड़ै। तो बेटा तो जाणै सै, या घोड़ी तो ना समझ रही, या तो ना मान रही, या तो न्यू कह सै सारी कमाई तन्नै तो इसका नाम कर दी, तन्नै तो अपणा घर भी इसका नाम कर दिया। अरे कौन किसका नाम करै सै? कोई किसे का नाम ना करै। और छोरे नै मैं कह दूंगा, भाई, किमे लेणा देणा हो ना बेटा, दूर कर दिया कर। और एक आधी बार फीस फास, न्यू तो मेरी पिलसण मिलै, मैं भी दे आऊं सै एक आधी बार तो। सारा ही लगाणा सै। अरे इसका आगे देणे के जरूरी सै। हाँ, पाछे स्कूल में फीस भरया होगा। हाँ, या तो इसने ना बेरा पाटै। हैं? कोई ना, इसने बहू नै ब्याह के दिन दिख रहा। अरे जी पे तो न्यू कहा करै, लुगाई लुगाई की दुश्मन न्यू ही तो होया करै। कोई बात कोनी। रोटी खा ली के? इसी रोटी खाई, फांगा मत लिया। हाँ, नांदी और सो गया, ल्याऊं सूं मैं घाल के ना, बण रही होंगी तो। के बणावै थी वा, न्यू धरी ना धरी। ले आई मैं। ठीक सै, फिर एक गिलास लिया, गिलासी का भी। ना माँ, बस वो थोड़ा बीपी हाई हो रहा है, इसके मारे आवाज तो तन्नै भी किमे किमे लाग जा, आवाज इसी है मेरी तो। छो में कोनी हो रही मैं। गुंजन, हे बेबे, मैं काढ लेता, बात कर ले। हाँ, तो ठा। हाँ माँ, मैं करूँ थोड़ी देर में। थोड़ी देर में ना गुंजन, इबे कर ले, मैं काढ ल्यूँ झाड़ू। के कह रखी है मन्नै तेरे तै? मेरे तै दूर होकर बात करया कर, हाथ लाण की जरूरत नहीं है। दूर होण की इसी के काम कर दिया गुंजन, मन्नै इसी के बात कर दी? के कर दिया तन्नै? हाँ। तेरे तै किसने कही थी गाल में खड़ी होकर मेरे लोग तै रपिये मांगे? ना रपिये की इसी तो कोई बात कोनी, वो आयुष रोवै था, न्यू कहा था मास्टर फीस मांगे हैं, बस इतनी सी कही थी भाई अशोक फीस दे दो। क्यों? फिर घर तै मांग कर नहीं जा सकती, मेरे तै कह सकती थी तू? अक घर में तू ए दादी पाक रही है। दादी पाकण की कौन सी बात होगी? तो फिर बात तो या है, तेरै शर्म लिहाज है कोन्या? गली में खड़ी होकर तू सरेआम रपिये मांगण लाग रही है। मेरे तै कहती, माँ तै कहती, बाबू तै कहती, अक वो ए दादा पाक रहा है सब कुछ। गुंजन, मन्नै रपिये कोन मांगे, अशोक नै पूछ ली तो मन्नै बता तो दी। तेरा भूत खड़ा था के गाल में, तू ना थी तो? भूलण भी लागी के? अक यादाश्त खत्म होगी तेरी? गुंजन, इसी कोई बात कोनी। और फिर वो है क्या इसी बात? फिर सै किसी बात? दिल मिल गया के तेरा उसकी गैला? बात या है। के बात? इतने इल्जाम ना लगाओ मेरे ऊपर। अर इसा कोई काम कोन करया मन्नै। इल्जाम तो मैं सही लगाऊं हूँ, तू मेरे लोग के ऊपर डोरे गेरे है। कोई डोरे कोन गेरे, और मेरी बात है ना, मेरा आदमी। मेरे तै दूर होकर बात करे, मुंह तै वो भी, समझ गई? मेरा आदमी मेरा अंश छोड़ के जा रहा सै, और मन्नै उसके सहारे जिंदगी काटणी सै। और इतने झूठे सच्चे इल्जाम ना लगाओ मेरे ऊपर। वो छोटे बालक नै कद ताईं पकड़ कर रखेगी? ये ड्रामे फापटे मेरे आगे मत ना खंडावे, मन्नै तेरा सारा बेरा है। वो नाम है बस, उस पिलूरे नै तो लेकर तू न्यू दिखाए जा है, हाय मैं मरगी, मेरे धोरै आ जाओ, मेरे दिल के दुख बांट ल्यो, मेरी सुण ल्यो कोए। तन्नै शर्म आणी चाहिए, हरिया रांड, जो दूसरे के लोगां के तू कब्जा करती हांडै है। अपने भीतरले में जाके देख, तन्नै शर्म आ है, मेरे कति बाकी नहीं रही, तू गाल में खड़ा होकर देख्या मन्नै तेरी गैला। गुंजन, इतनी तो कोनी मैं खतरनाक जो कि तेरे आदमी नै काबू में करूं। कर रही हो रे, और क्या करेगी तू? ये तो तेरे बहाने हैं, मेरे लोग तै बात करण की तू तो बहाने ढूंढे है। कदे तू न्यू कह मेरे छोरे तै टॉफी दुआणी है, कदे न्यू कह उसकी फीस देणी है, और कदे न्यू कह बस्ता खरीद के ल्याणा है। शर्म आणी चाहिए तन्नै, बेकार। तेरी सोच गलत सै, अर इसी कोई बात कोनी, अर मैं इसा कोई काम कोन करूं जो कि अपणा कुणबे कै कलंक लागे, ठीक? अर रही बात, मैं न्यू सोचूं कि छोटी भाण है, आपां मिलजुल के रहवां। ना, मिलना जुलना तो तू मेरे लोग तै बणा रही है। बाहण तो मरी हांडै है, बाहण थोड़ी ना दिखै तनै, अर ना तनै अपणा छोरा दिखता। तनै तो यार चाहिए, नए नए यार बदलना चाहिए तनै, शर्म कोन्या तनै। तू अपणे आप नै विधवा थोड़ी ना समझ रही है, तू तो अपणे आप नै नई नवेली दुल्हन समझै है। लोग मरे पाछै रांड कंवारी हो जा है, क्यों आगे पीछे कोई रहता कोनी, अर ना उसके ऊपर कोई दाब रहती जिस तरह तेरै। गुंजन, दाब सै मेरे ऊपर, सारे परिवार की दाब है। अरे इतनी घटिया सोच क्यों है तेरी? वो भी तो थारा ए खून है, इस घर का सदस्य कोनी के वो? घटिया सोच कोन्या मेरी, मेरी तो सोच ही बदली है तेरे जिसी लुगाइयां नै देख देख कै ना। पहले तो मैं भी न्यू सोच्या करती कि कितना दुख है दुनिया में, पर तन्नै देख के कोई न्यू नहीं कह सकता तेरे ऊपर दुख है। तन्नै तो बस यार चाहिए, गुंजन। खसम चाहिए, चाहे दुनिया का मिल लो, चाहे घर क्यां का मिल लो, बस तन्नै लोग चाहिए। बेबे, इन बातां में किमे आणे जाणे कोनी, घर उजड़ जाया करै। अरे मेरा तो उजड़ गया, तू भी क्यों उजाड़ै है? मेरा ना उजड़्या, पर तू उजाड़ दे, या थोड़ी बहुत कसर रह रही है। कितना मुट्ठी में जो कर लिया, वो तो तू ए तू दिखै है, वो तो तेरा ही नाम रटे जा है। हाय भाभी, हाय भाभी, लुगाई की तो कोई इज्जत ए कोन्या। हे भगवान, के कर दिया मेरा? बेरा ए ना, के चाल रहा सै दिमाग। आई सै। अरे दादी तो ठीक है, तू स्कूल में क्यां तै कोनी गया आज? दादी, मैं तो नहीं कोनी गया। मेरी मम्मी है, रात नै भी रोवै थी, अर इब भी रोवै थी। रात नै भी रोवै थी, इब भी रोवै थी, के बात बेटा? किसे नै किमे कही सै? बेरा कोनी दादी, मन्नै प्रार्थना में खड़्या कर दी थी, मैं आज गया ही कोनी। प्रार्थना में खड़्या कर दे, क्यां तै कर दे सै? फीस कोनी। फीस तो बेटा बेरा सै हमनै भी, इब काल वा पिलसण आया करदी, वा भी लेट होगी। कोई बात कोनी बेटा, तू स्कूल की टाला ना करया कर, स्कूल में जाया कर। अर देख, तू बड़ा होगा, नौकरी लागेगा, जिद्दे तो दादी के भी सुख के दिन आवैंगे, तेरी माँ के भी सुख के दिन आवैंगे। न्यू किस तरह होंगे भाई? तू जो पढ़ाई छोड़ देगा, तो अपणे धोरै के जरिया सै फिर, हैं? कोई बात कोनी, उस मास्टर नू कह दिए, नू कह, "मास्टर जी, मेरी दादी की पिलसण कोनी आई सै, अर ना मेरे दादा की आई सै, उनकी पिलसण आंदे नू तेरी फीस पहली देवांगे।" ठीक सै? अर स्कूल की टाल ना करिए बेटा। ठीक। अर कोई बात कोनी, के सै वा बावली, मन्नै बेरा सै, और तो क्यों रोवै थी, लागै सै मन्नै उस चंडाल नै कही सै किमे न किमे, न्यू तो मुनेसर रोण आली कोनी, इतना तो मन्नै विश्वास। मैं तो आज रोण लाग रही थी। बेटा, जा कर ले काम तो। क्या हो गया? नैना अजय, किमे कोनी होया। के हो था? वाहे बात सै। यो छोरा आज स्कूल में कोनी गया। क्यां तै? क्यां तै? अरे फीस कोनी दे राखी। उड़ै प्रार्थना में खड़े कर दे सैं बालक, तो बेइज्जती तो समझे सै। माँ, के जिक्र कर रही है? जिक्र के सै भाई, घाटा भुरड़ियां पे चालै सै। फिर घाटा तो भुरड़ियां पे चाल्या करै, बात बता। थारी टेम तो और थी, कई जांदे मास्टर नीची गुद्दी करे बैठे रहंदे क्लास में। आजकल आले बेटा इतने भी कोनी होते। माँ, मेरी होली बात, ठीक सै? किस तै होली? मैं छुट्टी होए पाछै फीस दे आया था इसकी। हाँ। तो भाई, छुट्टी के आज तो गया ही कोनी, छोरा तो घर नै था। सुण, पाछै यो कोनी गया ना, फोन आ गया था मास्टर का, आयुष क्यों कोनी आया? मैं कहा जी, बस न्यू ही कोनी आया, उसकी तबीयत खराब सै। ये तो न्यू किस तरह कह दूँ, अक न्यू न्यू बात सै। हाँ, फीस दे आया हूँ मैं, सवेरे नै तैयार करके ना स्कूल भेज दिए। ठीक करया भाई, अपणा पढ़ लेगा छोरा। स्कूल में तो भेज देंगे, फीस कित तै दे आया, जब उस चंडाल नै बेरा पाट गया, तो नवा न्यू खाई धापै सै। बस, इब तू सुणा दिए उस ताईं, सांप खाणी ताईं। मैं तो किमे कोनी सुणाऊं। हाँ, तो बस। कितनी देर बूझ बूझ के रहेंगे बेटा? और बतला लियो, बात घणी है। बाबू, सुण। कड़ियाबाजी करवाओगे के? एक बात बता, इस घर की जो कोई बात दबेगी, जिद और बतलाओगे ना, हैं? दबणी यही सै बेटा, हाथ जोड़ के कहूँ सूं तन्नै, एक बात मान ले। के? मानण की सै। अर तै नहीं मानेगा तो बेटा और कौन मानेगा? किमे बताओगी? मैं तो न्यू कहूँ सूं, यो ढूंढ बस्या बसाया रह जाएगा। हाँ। तू इसनै लेके न्यारा हो जा। तेरा दिमाग खराब सै, भाई, हैं? रोज की रोज यो रांडण पुत्ती मेरे तै कोनी देख्या जांदा। अरे इस बालक ऊपर के असर पड़ै सै? भाई ठीक है तेरी माँ। अरे इसका दिमाग कोनी चालेगा पढ़ाई में, क्यूकर यो आगे छोरा कामयाब होगा, न्यू तो बता दे। सारे काम ठीक। अरे इसने जिंदगी भर के दुखे देखणा उठ रख्या के, न्यू तो बता दे रे। माँ, या के किसे का हाथ बाज सके? जब माणस मारे ना, तो उसकी तो लाठी पकड़ ले, थप्पड़ पकड़ ले, हैं? अर भगवान मारे ना, उसका के पकड़ ले? वो कह्या करे, दूर के ढोल रहेंगे तो सुहाने हो सैं, बोल बतला रही जागी, और छाती पर रहेंगी, तो भाई न्यूए खाई धापेगी। देख तू मेरे नै करगी, तू उसनै खागी, कोई किसे नै कोनी खांदा। मेरे कन्नी यो अन्याय ना करया जा, ठीक सै? इब किस तै तो न्यारा हो जा, हैं? भाई। रोज की रोज जूत कोनी बाजा घर में। अरे किस तै न्यारा होगा? ना, उसा हम कर ल्यांगे। किमे भाई म्हारी पिलसण मिल रहा भाई, डग्गा लाग जाएगा भाई। अच्छा, मतलब इब तम कमा लोगे, हैं? अरे इब तम कम कमा खाओगे। अरे बेटा, हम तो झगड़ा खातर कहां सां, न्यारे होगे तो हम भी। किमे कोनी, आड़े बिजली पड़े है, हाँ। हाँ, तो फिर कोई बात ना, घरां मैं चली जाऊँ। कित चली जागी? अपने घरां, बेरा हो रहेगी। बेटी, कित्ते जाण की जरूरत कोनी भाई, अपने के न्यारे नै जोड़ी गेर राखी सै, दो भांडे धरणे सै, पो ल्यो और खा ल्यो। ठीक सै बेटी, बड़ने की तू सोच ना करे, उसकी खातर हम ही सां। तू अपने इसका तो बना के पेट भरेगी। वो तो तुम कदे का हो, जब तन्नै हाथ ठाया था मेरे ऊपर, जब समझ गई थी। बेटी। मेरी कोन्या तू। फिर मरी तो कोनी तू, हाथ ठा दिया तो। अरे डट जा। तो मार दे फिर, अपनी कसर पूरी कर ले। अरे डट जा, ना बोल रहा है, लड़ाई। ना, लुगाई चुप हो जा बस। डट जा, डाट ले दे इन्हें। न्याय की बात कोनी बोल सकता। हाँ, तू करेगी न्याय पंचायत तणे। हाँ, मैं न्याय करूंगी। हाँ, सरपंच बनना रहने दे इस घर में। तेरे भीतरले में कुछ और है। ए, के जाग गया इसका भीतरले में, न्यू तो बता दे। जानवर, हैवान। अच्छा। माड़ी ढंग तै ही बोलणा आ सै। के बोल रहा है तू, न्यू तो देख ले। मैं सही बोलूं बाबू मैं। हाँ। आज होश आया मन्नै। ये तो इतना होश कोनी आता, बेहोश पड़ी थी। बेहोश पड़ी थी मैं। बस। ये तू रहण दे ना, तू तो शुरू में आई ना, जिद्दे होश में आई थी, बेचित ना आई थी तू उरे। और घर में कोई आदमी होगा तो बोल्या तो जाएगा, किमे काम भी बताया जाएगा। मैं तो न्यू सोचूं। आपस में खा लें किसे नै। हाँ, क्यों भाई मरे नहीं, अच्छा तू मर जाए, पैंडा छूटे। क्यों मर जाए रे भाई? हमने ठा ले रे, पर्दे ढके जाए रे म्हारे, ये दिन कोन देखा है रामी। ठीक सै, इस दो आंगल का छोरे की करामाटी कर राखी सै। म्हारा छोरा सै के? ए सत्यानाश है। सोचेगी तो। सै किसका वो? ए बेशरम है, सुसरा तै बड़ा दर्जा जेठ का हो सै, अर जेठ का अर पेट का कोई फर्क ना हुंदा। तो जिसने समझा तो। वा भुगतेगी, वा पाळा पोसेगी। हाँ, तो कर, ठेका ना ले रख्या। तो करण लाग रही फिर वा। तो करण लाग रही रामी, कहण लाग रही न्यारी हो जा। तो कर लियो, हम क्यों न्यारे हो जा? उसने भेज दे उसके घरां। क्यों भेज दे उसके घरां? के करेगी वहाँ? भाज के ना बड़ी। तो उसका के कोन्या, छोरा है गया सै। उसका घर कोनी हो? उसका कोन्या के? उसका आधा हक सै हो। तू तो महल चिणवा दे उसकी खातर और उन्हें ऊं में बैठा दे उसने। वा तो इसे घर में रहेगी। और तू जाणे ना, वो कर ले। टिंगर डट जा, या न्यू ए ना डट रही, या और दंगाल लेगी, पड़ोसी सुणे छात्यां पर कचर। फिर दंगाल लेगी। अरे तू ही रह जा। एक मर गया, दूसरा मर जाएगा। एक बिना सर गया, मेरे बिना सर जाएगा सबने। अरे के बोलण लाग रहा सै? इसका किम्मे कोनी। म्हारा बुढ़ापा में क्यों तम मेरे गांठां जुड़वाओ सो? उसने वो अपने नाम का पल्ला उड़ा दे। मैं तन्नै ठीक कहूँ हूँ, और उस दिन भी समझाऊँ था, हाँ, कि ये बोल मत ना बोले तू। ठीक सै तो, कोन्या बोलूँ, पर मन्नै नू बता, फीस किस तै पूछ कै भर कै आया था? अच्छा, मैं फीस भर आया, जुल्म हो गया कोई? अरे वो अपना सै, अर के, वो भाई का अर भाभी का कोनी, वो तो तेरा मेरा सै। अर उसके मरे पाछे उसका रहा है कौन सै, हैं? अर एक बात बता दे मन्नै तू, मैं फीस भरूंगा, तेरे तै पूछ के भरूंगा, हैं? तू सै कौन है? ठीक सै तो, पर जब ना ही मन्नै किमे तू समझता ना, तो फिर मैं आड़ै रह कै करूंगी के? सारा अपनी भाभी गैला। बस, खुश रहने उन्हें बातां पे, लुगाइयां की ये बात होया करें सै। बेटा, हाथ जुड़वा ले। अरे तू या लीमी खांच ले, या तो ना धीरी धर रही। माँ, के लीमी खींच लूं? तू न्यू देख, किसे किसे लालच लगा ना रही है। अरे किमे कहण दे, किमे कह, बोलो, चोपड़ो करा के बैठा कर, न्यू सै उन्नै कस्या ही ना लागे। अर ये खाल में चेपण तै किसे का किमे ना होया करे बेटा। कोई बात नहीं। ठीक। समझा ले जाओ। छाती भर रखी इसने, दुख दे दिए। बैठ जा। क्यूकर गई सै देख फूफांदी। बेरा ही कोनी। सुणै के? सुण नै। अरे खड़ी तो ले। हाथ लाण की जरूरत नहीं मेरै। एक बात बता, अच्छा, हाथ लगाण की जरूरत कोनी, तू पराई है के? ये जूतरे दाम कर ले। हाँ, पराई हूँ। किस तरह कहण लाग रही तू या बात है? इसमें गलत के कह दिया मैंने? सही ए तो कही है। हाँ, मैं थोड़ी ना हूँ तेरे दिल में, तेरे दिल में तो किसी और ने घर बना लिया। मैं बताऊं, ये छोटी बात में कोई आनी जानी कोनी। अरे तू सारी गलत सोच रही है। मैं सही सोचण लाग रही हूँ। जिस तरह मन्नै दिखण लाग रहा है ना, वो ही मेरे दिमाग में घुसण लाग रहा है। के दिखण लाग रहा है, के दिमाग में घुसण लाग रहा है? मैं बताऊं, तेरे दिमाग में नू नैन भिड़ण लाग रहे नू। घर में लुगाई होते किमे कमी है के मेरे में? उरे ने देख, सुथरी कोनी मैं? अरे तू ठीक सै, कोई कमी कोनी तेरे में, तो तू सुथरी भी है। फिर मतलब न्यू बता दे, तन्नै कौन सा गलत देख्या है? चल, मैं तेरी मान लूंगा। जब तू उससे बात करे ना, कदे उसके छोरे स्कूल में छोड़ कै, कदे उसके दुखां नै बांटे, मेरा भीतरला फूक जा है, मेरे बाकी कोनी रहती। मैं तन्नै थोड़ी देर पहले भी या बात कहूँ था, वो छोरा सै किसका है? हाँ रे, वो छोरा अपना ए तो सै। तन्ने चाची कहण लाग रहा, मन्ने चाचा कहण लाग रहा है, अर अपना खून सै वो। अपने और जाम्या होड़ है पेट का पाड़ के, समझ गया? वो तेरे भाई का छोरा है, तेरा नहीं। अच्छा, आज उसका बाप कोनी, मैं उसने स्कूल में छोड़ आऊँ हूँ, उसकी फीस भर दूँ हूँ, तेरी इस बात का दुख सै, हैं? हाँ। और भाभी ने कोई सामान ल्या दूँ, तो बस, तेरे तो बाकी कोनी रहे। हाँ, तो ठीक सै, नू कर, ये मेरे हाथां चूड़ा काढ कर दे दूँ तेरे तै, उन्हें पहरा दिए, अर यो मंगलसूत्र, अर मैं अपने घर चली जाऊंगी। तू अर मैं यो रिश्ता तोड़ू हूँ, और डिवोर्स के पेपर तेरे घर आ जाएंगे, विधवा मैं बन जाऊंगी, उसने लुगाई बना, उसके मांग में सिंदूर भर। तू किसी बात करण लाग रही है? मैं सही कहूँ। सुन, देख, इन बड़ी बड़ी बातां ना उतरया करें हैं। स्याणी, तू रो ना। तो और मैं क्या करूँ, रो ना तो? इन आंख्यां में आंसू तेरे वजह तै आ रहे हैं। अब मेरा दिल हर्ट ना करे, बार बार में दिल दुखावै तू हर छोटी छोटी बातां पे, हर छोटी छोटी बातां पे दिल दुखावै तू मेरा। पहले हम कितने खुश रहा करते। अगर मैं रूस भी जाया करती ना, तो तू अपने हाथ तै रोटी खुआया करता। और जिस दिन तै वो मरया ना, उस दिन तै वो तेरे ऊपर डोरे डालण लग गई है। तन्ने वो ही वो दिखा है, मैं तो तन्ने दिखती कोन्या। ठीक सै स्याणी, गलती मेरे तै होई है और मैं सुधारूंगा। ले, तो आपां ना पहले की ढाल रहा करांगे, और तू कहोगी ना, वो ही काम करूंगा मैं। तू न्यू कहेगी ना, आड़े बैठना है, आड़े उठना है, आड़े चालना है, बस मैं वो ही करूंगा। कितने दिन? कितने दिन? टहलाओगे मन्ने? ना, ना। और टॉफी देण लाग रहा कि बालकू मैं बड़ो दी तन्ने, और फिर उसा का उसा हो जाएगा तू। तू गुस्सा मत ना करे, मैं तेरी कसम खाऊं। बस। तो ठीक सै, तो मेरी एक शर्त है। हाँ बोल, के शर्त है तेरी? फिर इतना सोच के क्यों बोल रहा है? जो तेरे भीतर तै कालजा काढ़ लिया मन्ने। क्यों? ये किस बारे में सोच रहा तू? ना, मैं किसे बारे में कोनी सोच रहा। हाँ, तू तेरी शर्त बता। मेरी शर्त या है, ना तो के छोरे तै बोलेगा तू, और ना उस लुगाई तै बोलेगा। और जिस दिन मन्ने बोलता दिख गया ना, उसके बालक ने स्कूल में छोड़ता या उसके हाथ में रुपये देता, कुछ भी, तो मैं इस घर में नहीं रहूंगी। मैं तन्ने उस दिन तलाक दे जाऊंगी और तेरा मेरा रिश्ता खत्म। ठीक। सोच लिए। तन्ने इन बातां में ना कौन सी बात देखण ना मिले, ठीक? और तू कहोगी जिस ढाल मैं घर में रह लूँगा, फिर ना कलेश मत करिए। तू ना बस पुट्ठे मुँह तै भी ना बोलिए ना। ठीक सै। इब तो खुश हो जा, इब तो हो जा राजी। खुश हूँ मैं। इब माड़ी मुस्कुरा दे। कोई जबरदस्ती है? जबरदस्ती वाली बात कोनी, फिर भी मेरे मन में न्यू रहगी अक तू बस रूस रही है। अरे कम तै कम आड़े आके लोट गी, पंखा चला ले। इतना गुस्सा भी अच्छा कोनी होंदा ने। आगे तै कोनी बोले ना? ना, मैं न्यू कहूँ, बस कसम खा ली तेरी, मैं कदे भी ना बोलूँ तै। होगी तो राजी राजी, बस न्यू खुश दिखी जाया कर मन्ने। मन्ने रोला ही अच्छा कोनी लागे घर में। अर यो तेरा मुरझाएड़ा चेहरा तो मन्ने जमा ए अच्छा कोनी लागे। तो रोला मैं कोन्या करती, तू करे। जो चीज मन्ने पसंद नहीं, उसने बार बार में दोहरावे है, क्यों? फिर के करूं, घर में मजबूरी भी हो है। मजबूरी मेरे तै ऊपर होगी के? बस, आगे तो मैं उन्हें भी कह दूंगा, जब मेरे ताई काम बताओगे ना, तो मैं यही कह दूंगा, अक पहले उससे पूछ लियो। पक्का? हाँ, पक्का। बस मेरे खातर तू ही सब किमे है। देखिए, ये बोल बोल। ले, बांध दे डांगरां ने तो। कसूती गर्मी हो रही सै जमा ए। के हो गया? जमा ए गेल पैर दाबदा निन्नो। इन्ना सिराणा तेरा, इन्ना सै। चादर इसी बिछ री सै, दिखाए कोनी, दोनों सिराणे एक से भाग गए। तेरे तो मिचदी आवै सै आँख बुढ़ापा में, है ना? कड़ै गया था, रामस्वरूप कान गया था। क्यों, रामस्वरूप कै बिल्ली ब्या री सै? अरे वा पंचायती भूनी पे वो गोबर डंगा गेर ले, सासू बहू उनकी चुटली पाटैं सैं उस पे। ओहो। कि घर की जमीन थोड़ी थी वा, वा न्यू बोली मेरे कान बाड़ सरका दी, वा न्यू बोली मेरे कान बाड़ सरका दी। आज मालिक रम और लुगाई है आजकल। मैं न्यू कहूँ सूं, लुगाई सै ना, घर ने तो कोई समझे कोनी, और बाहर दादागिरी छाटैं। मैं सरपंच तक आ रही थी। ए, राम राम बेटी, आइए। राम राम बेटा, बैठ जा। राम राम बेटा, बैठ जा। कुर्सी लिया। मैं ये लेके आऊँ सूं। ओके। और ठीक ठाक बेटा? हाँ, जमा ठीक ठाक है। कि फोन फान भी नहीं करया आप, एक आधा तो फोन कर दिया करो। बैठ जाओ फिर, कुर्सी के होती? बैठ जा बेटा। आए राम रे। और बेटा, ठीक सै? हाँ, ठीक है। अच्छा, तेरी सासू ठीक सै के? ठीक है। के बात, कई दिन में चक्कर मारया? राम राम। राम राम भाभी। राम राम। बेटी, चाय बना दी दो कप। मुनेश, ए चाय बना दे, तेरी नणद आ रही सै। कोनी आ बना दे, कौन सी बना दे चाय की तीन बात में। और के? राम राम बुआ। राम राम बेटा, राम राम मौसा। म्हारे तो यो गोलू बहुत प्यारा मेरा बेटा, हाँ? ठीक सै, स्कूल में जाओ, जा। स्कूल में जा है के? ध्यान तै पढ़िए, ठीक सै? ठीक सै, तो मैं स्कूल में जाऊँ। जा बेटा, और ध्यान तै। हाँ मौसा। आयुष, स्कूल में चाल पड़े? हाँ चाचा। हाँ, न्यू कर, गाँव पढ़्या कर, और मन लगा के अड़बात ना करया कर स्कूल में। ठीक सै। न्यू वा मैडम कहवै थी, शिकायतें बहुत आवैं तेरे तो, अक अड़बात करी जा तू। टिफिन में रोटी घलवा ली? हाँ, घलवा ली। ले, रोटी राटी के होती, अर ले, 20 रुपये। और न्यू कर, बिस्कुट खा ली। के है यो? के होया? जी छोरा स्कूल में जा है, दे दिए 20 रुपये, बिस्कुट वास्कुट ले लेगा। के कही थी मैंने तेरे तै कि ना तो इसके छोरे तै बोलना है, अर तू रुपये दे है, ना तीसरा मने। तू मन्ने कड़ै मुंह लगाया ज्यादा। के बात होगी? इसका ना दिमाग गलत जगह चालण लग गया। घर थोड़ी ना बसाणा चाहवै। तो टाबर स्कूल में जा जी, दे भी दिया, के हो गया? क्यों दे दे? जब मैं नाटी, घर में कलेश चाहण, मजा आवै कितना कलेश करण में। ए बेटी, बालक सै, फिर के हो गया, 10-5 रुपये दे दिए तो? बाबू, ना तो म्हारा बालक, अर ना मैं इसने मानती। ए, यो भी तेरा ए सै, तेरा मन ता मन तेरा ए सै, न्यारा थोड़ी सै यो। हो जा चुप, कोई बात नहीं। क्यों हो जाऊं? तन्ने अगर मराड़ चाहिए थी ना, लो होगी। या चुप ना हो, एक आधा ना खा के मानेगी या। हाँ, तन्ने भी खा के मानूंगी, इसने भी, इसने भी। मैंने तम लिकड़ो अड़े तै। डट जा, यो कौन सा बता, सारे समझा है, माखी है, हैं? और जब 10-20 रुपए की चीज खा लेगा, तो कौन सा जुल्म हो जाएगा? यो असली सांप पाल रख्या तन्ने घर में। तेरा ये दूध पी के ना तेरे डंक मारेगा, पर ना, तेरी लुगाई पे तो तन्ने भरोसा ही कोनी। तन्ने तो इस पे, ई रांड पे चल ले आई पे। ए बेटी, नू ना बोल रहा है। के हो गया? दर्द होया? लागी मिर्ची? हल्का बोल ले। सही बोलण लाग रही हूँ। रांड ने रांड ना कहूंगी तो और के कहूंगी मैं? सुहागण बनी के, अक मेरे लोग का चूड़ा पहरेगी। मैं हाथ जोड़ूं, हैं? ए, रो आज मैं बर्दाश्त नहीं करूं मैं। वो तेरी कर ली, और आज आ थाने मेरे ऊपर, तो थाने में चक्की पीसेगा, और गेले तेरी माँ। बाबू। हाँ बेटी, के दिमाग मार रहा है, क्यों इसी बात करे है तू ये? बाबू, ये पढ़ी लिखी होया बस, तू इसी बेहूदी बात करे है। तो जब बाबू मन्ने इस पर मार दी कि इस तै नहीं बोलना, इसके छोरे तै नहीं बोलना, तो के मतलब इस तरह पे देने का? और के जिताना चाहो तू? हैं? तू लुगाई नहीं दिखती के? तन्ने घर नहीं बसाना? और तन्ने इसका बार दिखा है? गुंजन, इसका छोरा ने 10 रुपये दे दिए, तो घर उजड़ गया के? मन्ने बेरा पाट गया, तेरे दिल में वाह है। गुंजन, मैं तेरा हाथ जोड़ू हूँ, ऐसा काम ना करे तू। दूर हो मेरे से, हट पीछे ने। बाबू, यो लिया रोज का खाड़ा, मेरा किम्मे समझ में कोनी आवे। अर मैं तन्ने हाथ जोड़ के कहूँ, इस घर ने तू ही संभाल ले। ठीक सै बाबू, मैं जाऊँ। हाँ। हे बेटी, हाथ जोड़ू सूं, ए लाडो नू ना करे। मैं छोरा की सोच गया तो कड़ा पड़ूंगा। ए तू मान जा तू। आप भी बाबू मन्ने कहण लाग रहे हो, इसने तो कोई कुछ कहता ही कोनी। मैं तो किसी ने दिखती ही कोन्या ना। फिर क्यों ब्याह के ल्याओ थे? क्यों गया मैंने बहन खातर यो? जब इसने मेरी गेला रहना ही नहीं था, इका चक्कर इसकी भाभी गेला चला था। ए बेटी, फिर क्यों करा मेरी गेला ब्याह? मेरी क्यों जिंदगी खराब करी? ए बेटी, किम्मी चक्कर कोन्या, तेरी बुद्धि खराब हो रही सै, के चक्कर होता है? रोज का रोज बेघर काट रखा है। अशोक। हाँ काका। किन्ने चाल्यो? बस उरे हूँ। कित काका तू? बस तेरे कानी आऊँ था बे। मेरे कानी आना तो काका घर ने संभालिए तुम्हें, ठीक सै? बात होगी? बस। घर ने संभालिए? किस तरह बोले तू? ए बेटी, घर का नाश हो जाएगा। लाडो, तू ही समझ जा, ए मान जा। या ना समझे, या नाश करवाओगी। घर तो उजड़ लिया माँ, थारे वजह तै, ई रांड के वजह तै। ए म्हारी वजह तै। के हो रहा है? यो कलेश कर रखा है के घर में? के कलेश हो था भाई? वो छोरे की तो जान मना मारी अशोक की भी। अरे और जान के, वो भाज्या जाण ला रहा है, उसने भी उल्ट सोच ली दिखा मन्ने तो। हैं? अशोक? हाँ, संभाल दो उसने। अशोक! अशोक है। अशोक। अशोक रे। थोड़ा सुने कर। ओ भाई अशोक है। ओ बेटा। अशोक है। सुना है के? पागल हो रहा के? कित जा रहा? तू कित जा रहा तू? कित जा था? क्या हो गया? हाँ? कित जाण लग रहा है? हम बात भी होगी। तुम बात भी होगी। बात भी ना होगी। कित मरण जा था तै? मरण जा था? साची साची बता दे छोरा, जी लिकड़न हो रहा हमारा। माँ, तेरा दिमाग खराब हो रहा सै के, मैं क्यों मरण जाऊंगा? तो फिर आप नू भाजे क्यों आए बीच में तै? के सलाह इब? मन्ने रांड करण की सोच रहा है के तू? अच्छा, उठै रोळे में ना, मैं लहू लुहान हो जा, हैं? अरे तमने शर्म आवे सै? अरे तम एक मिनट में उलझ के खड़ी हो जाओ। जब मैं मर जाऊंगा ना, इस घर का क्या होगा? अरे बड़ा भाई तो मरे गया, हैं? अरे मैं चैन की सांस लेने खातर खेत में कोनी जा सकता के? नहीं जा सकता। कम से कम मेरे तै बता के तो, मेरा वो मतलब कोनी, कम से कम म्हारे तै बता के तो आवे। एक आ छाती होगी, सोचे मेरी कितनी चिंता हो रही है। अगर मेरे तेरा चिंता? अरे तेरा चिंता क्या मांगे है? क्यों? लोग ना तू मेरा। तू तो ऊं ही काफर है, तन्ने तो देख के राजी कोन तू हमने, हैं? अर तन्ने चिंता होगी। बेटा, तू ही कह के आया था, बाबू घर ने संभालिए, मैं चालू सूं। और तो के सोचा? बाबू, मेरा कहण का वो मकसद कोन था, अक घर ने न्यू संभालिए, अक मैं मरण जा सूं, ठीक सै? अगर मैं तो कलेश क्यों करो भाई तमी? हैं, इतना डर लागे सै तमने? आगे ये रोज का काम हो गया थारा तो। ना करूँ चाचा, आगे तो मैं के करूँ? काका, इनने तो जमा जुलूस काढ के रखा है। ना चाचा, ये पाछे कलेश कोन्या करूँ, माफ कर दे मन्ने। अरे इन्ने कहो ना, इसी गलती दोबारा ना करे। कालजा कांप गया मेरा तो। मैं के माफ करूं? माफी तो इन ते मांग जिनका तू गुनाहगार सै। बता। सही कहो चाचा, स्याणा। जीणा हराम कर रख्या इनका। मन्ने माफ कर दे। तेरा दिमाग खराब हो रहा है इसके, हैं? पर मैं तन्ने नहीं खो सकती। मैं नहीं चाहती जिसी हालत इसकी उसी मेरी हो। ये आखिरी गलती है मेरी। एक दूसरे के ना दुख दर्द बांट्या करे हैं, न्यू कोनी अक एक तो दुख पड़ गया, अक ऊपर तै उसने और दुख देगी तू। सही कहो। या भाभी है, माँ सै या, हैं? और तेरी बड्डी बाहण सै, तन्ने जमा भी नहीं ना सोची। अरे तन्ने एक मिनट में लोग बना दिया मैं इसका। बेटी, हम तो या है कहां, सारा परिवार मिलजुल के रहो, उस वर्गी तो होडे कोन्या। हैं, ये तीसरी चकचकबाजी अच्छी ना होंदी है। मन्ने माफ कर दे बाबू, मेरी सारी समझ में आ गई। ए बेटी, मन्ने तो माफ कर रखी सै, बा मिलजुल के रहो, मैं तो हाथ जोड़ू सूं बेटी, कलहबाजी ना करया करो। अरे देख, ओले सोले आण लगे लोग, चलो घर ने चलो, ये बात घर ने भी हो जाएंगी। ठीक है सदैव। चलो। एक मिनट चाचा। जीजी, माफ कर दे बेबे। ना गुंजन, हाथ ना जोड़े। बस, कर दी माफ, तू मेरी छोटी भाण है। चल घरां चलांगे। आ जाओ। और आज तो मैं लुकदा न्यू था, आगे ऐसा काम कर भी दूंगा तो ऐसा करे तो ना। हाँ। पागल हो रहा है।